गा, दुआरी मेर आ तो गा। कइसे बेटा, तुमन कइसे हव गा ए डहर? इहाँ खोजे बर आहन गा तुँहर डहर कका। का इहाँ रे, का इहाँ खोजे बर आव तुमन ह? टूरी खोजे बर आहन गा, टूरी खोजे बर। आए, काखर टूरी गंवा गे हे गा? हमर गाँव म नइ हे गा, हमर गाँव म टूरी नइ हे, कोनो गंवाए नइ हे। हमर गाँव म तो सब ह बने खात पियत पड़े हे, नहीं बइरी, हमर गाँव म नइ गंवाए हे कोनो ह। हमन ह कका टूरी खोजे हन, शादी करे वाला, उही वाला हरन गा हमन ह। वाह, बइहा कतर के इतनी बताओ, मैं शादी करिया हरन अइसे कहिके, हम काला जानबो गा टूरी खोजे हो कहिथो त। ले चलो आओ अंदर डहर। आज तो चाहा पानी के व्यवस्था होगे तइसे लगत हे। अच्छा ना कोट कोट के पीहूँ चाहा ल, हाँ। ले, ले, बइठो गा, कुर्सी में ले बइठो। पारो, ले बेटी, चाय पानी ला, सगा हे। हाँ बाबू, हाँ, बनात हों, ले लात हों। नहीं सगा, चाहा पानी रहन दे, चाहा पानी मत बना सगा। वाह, तुमन कब के चाय पानी छोड़ दो गा, हैं? चाय पानी नइ छोड़े सगा, चाय तो पियत हन घर में, मैं कहत रहूँ भजिया उजिया बनवा देते तइसे कहिके। चाय पानी बनत रहिथे, भजिया उजिया नइ बने गा घर में, तेखर कहत रहे। तहू मन अच्छा मजाक करथो सगा, त कोन ए गा टूरा ह, कदे हरे लइका? ए दे हरे लइका, देख ले बने, हैं? त टूरा ह काय करथे गा, टूरा के बाबू मन ह? तहू मन एकदम सियान वाला कोई नइ लाहो, एकदम लइका लइका आगो हो भाई। भाई के कका काला गोठियाबे, इखर घर बाबू ना पी खा के पड़े हे, तेखर सेती ओला नइ लाहन गा। उही सेती ना ढेरिया हन ओला लाए बर, जानेस? हैं? वो पीथे खाथे? दादा, हमन पिए खाए वाला बन नइ देन हमन ह। अरे, अरे, उसन नहीं गा, प्याज बेचे ल गे हे, क्यों प्याज बेचे ला? अच्छा, अच्छा, हाँ, प्याज बेचे ल गे हे। मैं वहाँ पीथे खाथे कि सुन डरे रहूँ गा, सगा, गाँव में डरा गे रहूँ, हमर घर नइ देन दादा, पिए खवइया ला, हमर बेटी ला, मार डरही का कुटकुट ले। नहीं, एमन तो पूरा राधा स्वामी हे गा, एक कन कहीं ला ना छी नहीं, मांस मसन कुछ मछरी उछरी, दारू उरू ले मन हाथ नहीं लगाए गा, जाने नहीं आज के बिचारा मन ह। तैं ह टूरी ल बला देते कहत रहूँ गा, देख लेतिस। हाँ, सगा ले मैं चिल्लात हों ले। हाँ, नहीं, तहू मन देख ले रहो, चाय पानी बनत रही, है नहीं? हाँ, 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 बला, बला। आ तो बेटी, आ तो वो। देख लो भाई, लइका ला, है नहीं? देख लेबे नंदू ही में ले साले मन भर। बाद में मत कहिबे सारे, लड़ेंग पेड़ेंग ला दे दे के, ठीक है बेटा? पूरा देख ले रहा। ए, टूरी त बने भाई, माँ कसम टूरी त बने रे। अरे, टूरी त पूरा रसगुल्ला हे रे, सारा, पूरा रसगुल्ला हे रे। मर गे भाई, हमन ला नइ मिलिस रे, ए टूरा ल मिल गे सारे बइहा ला। सारा भोभला, अगर नंजर उंजर लगाबे ना, त तोला सोखू बेटा, हाँ ही मैं बता देथों। हम कहाँ नंजर लगाबो भाई, हम तो चश्मा पहिन के आहन। तैं पूछबे रे, सारे नंदू हे। पूछूँ ना भाई, पूछूँ। त तोला खाना उना बनाए ला आ जाथे वो? हाँ, हमला तो ना पोलखर सिले बर आ जाथे। त के झन दाई महतारी मन के पोलखर ल सिले हस, मोला बता तो भला तें ह। हम तो हमर घर दाई भर के सिले न भी। अच्छा, त तोला खाना उना बनाए ला आथे नहीं, साग भात? वाह गा, हमला पूरा आ जाथे। एक दिन ना हमर घर बाबू एकदम भूखाए आइस गा, एकदम करकिर करकिर करा, त मैं ना ओखर बर सीधा ना घोटो पेज बना दों मैं, हाँ। चल बे नंदू, ए टूरी नी मंगन, सारे पूरा गोंजवी हे, तइसे लगथे टूरी ह। वा का घोटो उटो पेज ल कहिथे, घोटो पेज ल कोन खाथे बे? अबे हम खा लेबो ना भाई, हमन तो झार घोटो पेज ल खाथन। अब मैं नहीं जानों भाई, तोला पसंद हे त ते देख ले, बाकी मोर डहर ले नहीं हे। अब ते कहिबे त मैं मंग दूं भाई बने से, बाद में मत कहिबे ते ह, हमर नाम मत लेबे ते ह, हम बता देथन तोला। हाँ ना बे, ते भर सेटिंग भर करवाना भाई। हमर डहर ले लड़की सेटिंग हे गा, ते बता अब। हैं? काय बोले साले हो, का सेटिंग? अब, मतलब हमर डहर ले फिक्स हे गा, तुमन बताओ, तुमन बताहू ते नहीं तब से होही गा, इसे कहत हों गा। हाँ, वइसन गा, ले ना त हमर घर बेटी घला कहीं पूछन देन गा, दमांद ला तब तो बनही गा। हाँ, ले ना, ले ना, पूछ ले न गुड़िया, ले पूछ ले मोला। त तें ह काय करथस गा? मैं सब कर लेथों, खेती किसानी हर चीज, जेन ला कोई नहीं हे ना, ओला मोला आथे। अब मोर संग शादी करबे त मोला साड़ी उड़ी देवाबे धुन नहीं देवास लेके। वाह, वही पूरा एकदम जाली वाला लेहूं तोर बर लुगरा, हाँ। अब मोला घुमाए लेगबे धुन नहीं लेगस। हाँ, हाँ, दोनों झन तो जाबो बही, छिंदारी बांधा, रोज घूम घूम के आ जाबो का। अब मोर बर सोना चांदी लेबे धुन नहीं लेस। मैं ह ना तोर बर सब ले दूं, बस तोला एक ठन काम करे लगही, तोर बाबू के ना 2 एकड़ जमीन ला तोला ना मोर में चढ़ाए लगही, तब मैं सब कर दूं तोर बर। वाह रे बिर्रा, जब हमर घर बाबू तोरो नाम में 2 एकड़ समाट रही, चढ़ा दी, त हमर घर बाबू काला चढ़ाही, हैं? रोगहा भगुनी तुमन है मिलने। ते अंदर डहर जात बेटी, ये रोगहा मन ला, सारे मन ला ना मोला देखन दे, अंदर डहर जात होते हैं। हाँ, तेरे सारे नंदू पूरा खेल ला खराब कर दिस गा। चलो बे भगो, नहीं तो डोकरा मन ला पीट पीट के मार डरही, चलो। कैसे करते कहे रे ला? चाय पानी नहीं देवन, बरा सोहारी देबो कहिके, कैसे नहीं लाथस भैया, मिक्सचर उक्सचर ला, हैं? सारे तोला ना, तोला पहली घिलान दे। ये दादा, भागन दे दादा। सारे मन ह डौकी खोजे ला हे, तुम जमीन उमीन ला अपन नाम चढ़ा ला हे ते। भग रे सारे हो, मोरो काम उम ला छोड़ के बैठों गा, सारे मन संग चल जान दे गा उही डहर। चल ना रे भाई चिपरू, यहू टूरी ह रिजेक्ट कर दिस, सारे समझ नहीं आत गा मोला। साले जुटहा, टूरी मन रिजेक्ट नहीं करी सारे घर के, हैं? कोनो लोहा दहेज उहेज मांगत हे, तइसे वह 3-4 एकड़ जमीन ला मांगत हे ओकर बाबू के, सारे त कोई भी टूरी रहे, तोला रिजेक्ट करहीच। अब कैसे करबो भाई, तेन ला बता ना ते ह। वाह, घर ले आहन त टूरी खोजे बर तो आहन ना, ए गाँव नहीं मिली त दूसर गाँव जाबो, चलो दूसर गाँव डहर पता लगाथन। हाँ, हाँ, दूसर गाँव डहर जाथन भैया, ए गाँव के ना टूरी मन ठीक नहीं हे, चल दूसर गाँव पता लगाबो तोर बर। हाँ यार, महूँ लगिस ए गाँव टूरी मन ठीक नहीं हे, काबर ना, पूरा देख ना भैया, जड़ंग बड़ंग दिखत हे, मोला खुद पसंद नहीं आत रही, चल दूसर गाँव जाके देखथन। देखत हस सारे ला, खुद के एती अक्कल मक्कल में ठिकाना नहीं हे, गाँव टूरी मन ला बदनाम करत हे। चल बे, सारे हो। अबे भोभला, लेकिन हमन आए बर तो चार झन आए रहेन, त ओ टुरा कहाँ हे रे, छोटे टुरा ह? ओ सारे नंगरा ह कोनो डहर नहाए खोरे ल थोड़ी ना भग गे। हव रे साले, कहाँ हे रे? एक तो वहू टुरा बेलबेलहा बन हे रे, नहाए खोरे ल घलक भग जही सारे ह। आहा, जइसे कि मैं डौकी खोजे ल आथंव, सारे मन ल मत आ केहेंव तभो ले आए गा, ए सारे टुरा नहीं। वही दई गा साले कहाँ गे रहिथे। कइसे रे सारे नान अखन तू कहाँ कहाँ चल देथस, हैं? तोर दाई ददा मन साले हमरे सन देखे आवत हव। साले कहीं ऊंच नीच हो जही तहन कांदा ल धर डरबे, हमन ल सोंटही तोर घर के मन ह, सारे कोनो डहर जाए मत कर कर, चुप रहा बे इही मेर। मैं भाई नंदू, तोर ना ससुराल वाला मन ह मिर्चा भजे दिही, इसी के ना रुक गे रहेंव मैं ह। निपोर के मन कहीं दिस नहीं हे, ऊपर से ना मोर कोट उट मन ल अउ छीन लिस भैया। देख ना मोर कोट अउ चश्मा ल नहीं दे हे, उघरा हों दौड़त दौड़त भगत भगत। का रे सारे, त तें ओकर दमांद अस रे, तें तोला इहाँ दिही, जब हमन आगे हन ऊंचे ले, त अउ कइसे करे बर गे रहिते हैं? ए सारे नहीं मार गारी खवाही गा। चलो बैठो रे गाड़ी उड़ी में भई गे। अरे भाई चल तो नूना चालू कर, ऐसे भी सारा होंडा उंडा ल तो अभी ओ टुरा ह लेगे, अब नूना ल छोड़ के गे, हमर नूना में बैठ के जाबो, काय करबो? सारे मार बड़े घर के, तइसे बड़े वाला गाड़ी धर के आए, आए बहे तेन ला। अब सारे दे, देख ना, नान चट्टे चर्री नूना ल छोड़ के चल दे, अब बैठ के जाबो, काय करबो? ले ना भाई भोभला, चला ले करो रे अपनी मुतनी रे, तहू मन एकदम सारे हद कर देथो, गरीब ला मार डरहू तइसे लगथे। ले ना भाई चला ले करो यार। अबे हाँ बे, चलो बैठो सारे हो, लेट मत करो, सीधा जाबो टूरी मन घर, चलो। अबे सारा हो, मैं हाथ बाँचे हों रे, त बैठस नहीं रे सारा घुरघुरा। चल गाड़ी स्टार्ट कर गा कढ़ी महाराज। तैं ह तो चुपे रहा रे सारा ढेकना किरा के औलाद। तोर मारे मोर गाड़ी के पूरा साका भा बैठ गे। डौकी खोजे ला आहा त ओतको नहीं करबे निपोर। ले ना गाड़ी चालू कर ना बे साले, फालतू फालतू झगड़ा होवत हे। हाँ स्टार्ट करत हों ना भाई पकलू। ये सारा टेन वाला मिर्गी धर लिस का रे, चालू नहीं होवत हे। बने जोर से किक ला मार ना रे, तभे चालू होही। मारत तो हों रे भाई पकलू, को जन काय बीमारी धर ले हे सारा ल ते। जेने दिन डौकी खोजे जाथो, तेने दिन मारना आथे साले गाड़ी ला। अबे घोलहा पताल के खवैया, गाड़ी में पेट्रोले ह नहीं हे, कहाँ चालू होही रे साले भकला? अबे हाँ रे, गाड़ी में पेट्रोल नहीं हे। अब कैसे करबो रे भाई पकलू? तोर दाई ह तोला पेट्रोल बर पैसा दिस बे, कहाँ करे तैं? मोर दाई ह पेट्रोल बर पैसा दे बर तो दे हे रे भाई, लेकिन थैली में धरे हंव। अब कैसे करबे, पैसा चाटबे? मैं ह मोर गाड़ी ल पेट्रोल टंकी तक चल दिही कहिके नहीं डरवाए हंव रे भाई। कहाँ कहाँ तोर बर डौकी खोजे बर आ गे रे, हमर तो किस्मते खराब हे साले ह। वइसने मत कहा कर रे भाई भोभला, मोर छाती के करेजा जरे अस लगथे। तोर छाती के करेजा जरे त भुंजाए रे साला, हमला का करे बर हे, ये दे कांदा ल धरवा डरेस नहीं। त मैं ह जानत थोड़ी ना रहेंव रे भाई कि बीच में पेट्रोल ह सिरा जाही कहिके। त गाड़ी कांटा देखा नहीं सकत रे सारा बोजरा। जब ले हमन ह ये गाड़ी ले हन, तब ले कांटा ह नीचे डहर ओरमेच रथे रे भाई, तेकर काय भरोसा करहूं मैं ह। सारा जी छुट्टा, 40-50 के पेट्रोल ला डरवाथा त कांटा ह चढ़ही रे। त के पैसा के पेट्रोल डरवाहूं त ऊपर डहर चढ़ही रे। कम से कम तोर गाड़ी में 400-500 के डरवाबे ना, तहन कांटा ह ठाड़ खड़ा होही। ओतना कस पेट्रोल डरवात ले ते का ठन छेरी ओरी ल बेचे लगही रे भाई। त बेचबे नहीं रे सारा। तुंहर मुंह ल बंद करहू धुन नी करो रे सारा भिखारी हो। जाना कैसे हे तेला सोचे छोड़ के लड़ाई झगड़ा करत। कैसे करबो? चलो उतरो, ढपेलत जाबो गाड़ी ला। ना रे बाबू, रेंगत जाहां त मोर गोड़ हाथ पिराही। वैसे भी हमन ह एक प्लेट नाश्ता घलोक नी करे हन, तेह रेंगवाबे रे। त मैं ह कैसे करों, तुंहर बर एम्बुलेंस ला बलाओं? एम्बुलेंस ला झन बुला रे भाई कढ़ी, एक आध झन के गाड़ा बइला आही ना, तेने बैठ के जाबो। अच्छा जी, तेह उतर तो रे सारा नरियर के खोटली। काय होगे भाई, मोला काबर जबरन उतारे तेह? तोला बारंबार केहेंव रे साले नंगरा, झन जा रे, झन जा रे कहिके, जबरन आहे तेह। मैं ह तुंहर सन नाश्ता पानी खाए बर मिल जाही कहिके आ गेंव रे भाई। तैं ह ना बेटा सोच भाई, मोर टेंटेनवा ला पेट्रोल टंकी तक ढपेलत लेग। तेखर बाद तोला नाश्ता खवाहूं मैं ह। तोर गाड़ी के पेलत ले मोर खादा निकल जाही भाई कढ़ी। तोर खादा निकले चाहे कांदा निकले साले, चल पेल तैं ह। दया करो रे भाई, दया करो, इस नंगरा पर दया करो। चल बे, ज्यादा नाटकगिरी झन कर, सोच भाई गाड़ी ल ढपेल। ये सारा कंगला मन सन कहाँ कहाँ आ गेंव रे मैं ह। तैं ह गाड़ी ल पेलबे धुन नी पेलस रे भिखारी? पेलत हों भाई, पेलत हों रे, लेकिन एक प्लेट नाश्ता खवाबे। हाँ, हाँ, चल ढपेल तहन खवाहूं। माँ कसम भाई, घर में चुपचाप मैं ह टुरा मन सन बांटी खेलत रहितेंव, त कहाँ कहाँ ये सारा लमढेकवा मन सन झपाए बर आ गेंव मैं। अरे बने पेल ना बे, माछी नी मरे ततका पन पेलत हे साले ह। लइका समझ के गाड़ी पेलवात हों रे सारा हो, पक्का भगवान ह तुम्हला घुरवा में बोज बोज के मारही रे। हाँ, हाँ, ढुलत रे। एखर दाई ह का खा के लइका होय रे पगलू, भारी ताकत हे टुरा मेरन। एखर दाई ह चरोटा भाजी खा के लइका होइस रे। तभे बिकट ताकत हे तइसे लगथे। अउ तोर दाई ह का खा के लइका होइस रे पकलू? मोर दाई ह त नड्डा खा के लइका होइस रे, तेकर सेती ताकत नइ हे मोर करा। तभे एकदम कोढ़िया टाइप से हवस बे तैं ह। अरे भोभला, 1 रुपया के नड्डा के चक्कर में कोढ़िया बन गेंव। ओ सब फालतू बात रे पकलू। तैं ह आगू डाहर ला देख ना रे सारा बोजर्रा, खंभा म झपाबो त मरिच जबो। जोर लगा के हैया, ये टूरा ह पाद डरिस रे भैया। अब मैं ह तोर गाड़ी नी ढपेल सकंव रे भाई, मोर पेट में एक कौरा भात रहिस तेनो सिरा गे। ले ना एक कन अउ पेल ना बे, ये दे आगे तहन गाड़ी में चढ़बे। तोर गाड़ी के पेलत ले मोरो पेट्रोल ह बढ़ा गे रे भाई। थोकन अउ पेल दे रे मुन्ना, तहन तोला समोसा खवाहूं। हाँ भाई हाँ, बोल दे लुंगी वाले महाराज की जय। कइसे रे पकलू, काकर घर जाबो टूरी देखे बर? जेकर घर मन लगा तेकर घर खुसर न पगला। ले चलो ता। मोला लइका समझ के एक प्लेट समोसा भर ला खवाइस रे भाई, मैं लबारी नी मारत हंव। तुमन ला तो भगवान ह पटक पटक के मारही बे। कोन हे घर में, निकल तो, कोन हे, कोन हे दाई? आई, तुमन काकर घर के गुड्डू हो गा, हैं? तुमन कोन हरो? अबे चिपरू, आहा का खतरनाक हे बे रे, ए टूरी हा, आहा करहा मुट्ठी हवे, ये तो एकदम करहा हो गे यार। हव, महूं तो ठीक लगत हे, ये तो एकदम कहें सुघड़ हे यार, यही हरे का टूरी रे। तुमन मोर बर खोजे ला धुन अपन मन बर रे, सारे हो, हैं? मोला पूछो बे, हैं? सारे हो। अरे तोरे घर रे साले, हमन तो बस एक बात लेकर लेवल करत रहेन कि बने दिखत हे टूरी ह, अइसे के सारे मन अउ चिल्लाथे। चुप रहो बे, चलो बात करन दे। भोभला भाई, मोर बर बात करने ला। चल बा सारा, ए ले भाई, तुही मन गोठियाव, मोर से ना आय बाय हो जी, आय बाय जड़ंग बड़ंग पूछ डरहूं ना, कुटकुट ले मार खा जाबो सबो झन, ए ले तुही मन गोठियाव। ले, घुर त पाछू डहर। हमन ह टूरी खोजिया हरन वो, ते हरस का वो गुड़िया? तहूं मोला बने दिखत हस लेकिन। चुप रे रोगहा हो, मैं टूरी उरी नो, मैं ओखर माँ हरों, मैं बस अइसने निकल के आ रहूं। रोगहा मन ह मुही लोहा, मोर ऊपर नजर लगड़ियावत हे। रोगहा हो, सोच भी बताओ का चीज बर अकेला। हमन लड़की खोजिया हरन वो, ए दे ना, गोटनी तुहरे घर आ रहेन। अउ हमर जात हरे साहू, अउ टूरी हुई ना, त गद ले ना हमन ला बताहू। अच्छा, टूरी खोजिया हो गा, ले बैठो कुर्सी में पहले, बैठो, बैठो। तहन मैं ना टूरी ला बलात हों, ले बैठो एक कन। बैठो रे टूरा हो, लंगुरुआ हो, बैठो बेटा। त एला बताओ ना गुड्डू हो, एमे टूरा कदे हरे? एदे, एदे टूरा काकी ही हरे, यही हरे टूरा, बने से देख लेकर थोथना ला। बाद में ना अपन ला कोई इहाँ नीचे एचक पेचक हे, वो हे कि यही मेर साफ सुथरा हे भैया एदे। हाँ, लइका ह त बने सुधो बक के दिखत हे, एकर दाई ददा मन पिए हुए खाए नहीं तैसे बक के। सारे के पिए पिए में पूरा फोरा बक गे चेहरा मन ह, अउ देख ले पिए खाए नहीं कहाथे। ए सारे आ जाबे माया भेजा। ए है ना काकी, आज तक होगे दारू, मटन, चिकन आज तक हाथ नहीं लगा हे वो गऊ, एक नंबर लइका वो गऊ। अब तोरो लइका ल बलाते तब मैं कुछ देखते हमू मन है नहीं, फट से बला। हाँ हो ले मोर बेटी ल बलात हों, हाँ। आ तो बेटी चंदा, जल्दी आ तो। हाँ हो दाई, जल्दी आत हों, जल्दी। ओ दे आत हों कहत हे, ले कन बैठो। तहूँ बैठ ना गोटनी कुर्सी में, तहूँ एकदम खड़े हस घर के होके, ले बैठ तहूँ हा। सा, मोरो गोड़ गोड़ पिरा गे रिहिस गा, बैठन दे रोगहा ला। यही हरे गा मोर बेटी, यही हरे चंदा। अबे कढ़ी, टूरी त बने एकदम राहर काड़ी बक एकदम पतली लगत रे, अच्छा लगत मोला। हाँ भाई, राहर काड़ी बक के लेकिन का होगे, हमला तो घर लेगना हे बंदा, हम घर जाके तब हो जी टन फन, है नहीं, बने लगत महू ला। ये सारे बर हर बने बने टूरी मिल जाथे रे, साले पहली वाला रसगुल्ला रहिसे, ए पूरा ना, पूरा जलेबी हरे जलेबी, हाँ। अबे भोभला, फेर ते कुछ भी मत कहाबे सारे, पहला वाला टूट गे सारा, दूसरा वाला भी टूटी ना, तो ही मोला ठठाहूँ इधर, हाँ। अरे हमन नाश्ता में का का खाबो तेला गोठियाथन बे सारे, तैं एकदम दिल में ले लेथस। चल बस चुप रहा, चलो देखो बे टूरी ल देखो, चलो। तैं पूछबे रे नंदू टूरी ला, पूछ ले रे भाई, बाद में हिचिर पिचिर मत करबे, हाँ। तैं ह भाई के भाई सेटिंग उटिंग हे मोर सब ठीक हे, अच्छा लगत मोला। तैं ह देख भाई जल्दी फिक्स उक्स कर, हमर मन डहर ले फिक्स हे। तोर डहर ले क्लियर हे नहीं? चल त मैं ना ए सियानहिन सन बात करत हों, है नहीं गोटनिन सन। हमर डहर ले पूरा रसगुल्ला बक के फिक्स हे दाई, तैं ह बता तुहर डहर ले का हे तेल ला। हमर एकदम फिक्स हे सेटिंग वेटिंग सब। वैसे महू काय बताहूँ गा, अब हमर घर नोनी बताही है नहीं, अब नोनी पूछी गा, कहीं कुछ ला नहीं बेटी, ले पूछ ले बेटी, काय पूछबे तेन ला। हाँ गा, हाँ, ये जरूरी हे गा, ले पूछ ले गुड़िया, काय पूछबे, ले पूछ ले। What is your father's name? कहाँ, अभी कहाँ बादर हे? अभी तो देख ना, एकदम सूरज उगे हे, तैं बादर हे किथस। बादर उदर नहीं हे भाई, पूरा घाम हे चकचक ले। अबे साले हो तो बाप के नाम ला पूछत बे, बाप के नाम ला बता, सारे नहीं तो अनपढ़। अच्छा, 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 my father's name is Manglu Ram. गुड़िया भायना के इंग्लिश ला तड़फड़ बोलत हे, कहाँ पढ़े हे इसे ह? एला मैं ह ना सरकारी स्कूल में नहीं भेजों बेटा, एती तेती हो जाथे कहिके, एला ना प्राइवेट स्कूल में पढ़ा हूँ एकदम पैसा देके गऊगा। तभे अंग्रेजी में हमन ला काय का कहत वो दाई, बने कहत हस, बने पढ़ात ऐसे भी सारे ल है नहीं, बने पढ़ात। त ते कहाँ तक के पढ़े हस गा ते ह? मैं ह आठवीं तक के पढ़े हों, भूपेश कका के रहत ले, ओखर बाद ना नौवीं में गे हों कांदा ल धर डरेंव मैं ह। भाई के बेटा तोर कस ना नौवीं में कतनो झन कांदा ल धर डरे, सब फेल हो गे। हाँ, हाँ दाई, हाँ, हाँ, तहन ना खेती किसानी ले करत हों। नहीं मम्मी, मैं इससे शादी नहीं करूंगी, ये पूरा गंवार है, मुझे अच्छा नहीं लग रहा है ये, मैं जा रहा हूँ, उससे शादी मैं नहीं करूंगा। इनके साथ थोड़ी ना शादी करूंगी मम्मी, उतना पढ़ी लिखी हूँ तो मैं, हैं? ये लोग खुद भोकवा टाइप के दिख रहे हैं मेरे को, मैं नहीं, मैं जा रहा हूँ मम्मी, इन लोगों को भेज दो यहाँ से। ये दादा, ये टूरी तो खुल्ला बेइज्जती करके भाग गे रे। आप ही बताओ मंडलिन, अब आप ह तो ओखर दाई ददा एके हरो, है नहीं, तो आप ही मन बताओ। अब मैं क्या बताऊं, मेरे बेटी को ही तुम लोग पसंद नहीं हो, है नहीं, त छोड़ भाई गा, नहीं गा, नहीं कर सकन शादी। अब वो हमर लइका ल पसंद नहीं, कैसे कर डरबो, है नहीं? ते भी चलबे वो, तैं ह शादी कर लेना हमर भाई से नौका। तहूँ ठीक ठाक दिखत हस भाई। ज्यादा कचर कचर करत हस रोगहा, तो रोना ल पारो, भगू नहीं रे तुमन ह, हैं? रोगहा मन ह कति कति लागे डर शादी मांगे बर। रोगहा मन के हौस हौस नहीं हे। भगो रे रोगहा, नहीं तो मैं ना लाठी लाठी मार के अभी तुहन ना सबे चर्बी ल उतार दूं तुहन टूरी खोजे वाला ला। अब भगो रे, अपन जान ला बचाना हे त, अउ वो चल देबो भाई ककरो घर फेरे में ले, खाली करो जगह ला। रोगहा मन के हौस नहीं हे, अउ टूरी दिखे ला हे, मोला वह समझत हे एकदम। चल दई, हम बुल जान दे घर डहर। ए साल तो शादी होही धुन नी होही, तेनो मोला समझ नहीं आत रे गऊ। अइसने मत कहा भाई, कैसे मोला धोकुर धोकुर लगथे भाई। चलो चलो संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो इसे लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो। मिलथन अगले वीडियो में।